संगवारी हो, स्वागत है अपन चैनल नेहा छोटू साहू में। संगवारी हो, अभी आए हे यहाँ फेमस भैया भाभी मन। देखो, जय जोहार भाभी। जय जोहार। जय जोहार सबो संगवारी मन ला। कैसे हो? एदे यहाँ वीडियो बनाए बर आए हे, यहाँ शूट करत हे भैया। जय जोहार संगवारी हो, जल्दी जल्दी दीदी के चैनल ला सब्सक्राइब करो, मस्त मस्त वीडियो बनाथे दीदी। आप मन देखो कि नहीं देखो, कमेंट करके बताओ। करे के तैयारी होत हे, अभी सामान वगैरह निकालत हे। मस्त। कोयतुर बाजार। कोयतुर बाजार में आए हन संगवारी हो, हमन ह खरीदारी भी करे हन और वीडियो भी बनात हन। और का का खरीदारी करे हन, तेला आप मन ला बाद में दिखाबो, हमन अपन चैनल में दिखाबो। रुक जा एक मिनट। संगवारी हो, जेन जेन ला भी ये सब सवांगा सामान, आदिवासी वेशभूषा खरीदना हे या फिर ऑनलाइन ऑर्डर कर सकथो, घर पहुंच सेवा उपलब्ध है संगवारी हो। आप मन हा तो जल्दी से दिए गए नंबर में संपर्क करो। का जी? का करत हस तुम? एदे ये सब सामान ला तोर बर ले बर आए। मोर बर ले बर आए? हाँ। हाँ। कोयतुर बाजार में। संगवारी। असिस्टेंट भाठागांव, मटकुरेना, हल्का तालाब। और जो भी दीदी बहनी मन ला ये सामान चाहिए रही, तो ये नीचे दिए गए नंबर में संपर्क कर सकते हैं। संगवारी हो, नंबर मैं डाल देहूँ, देख सकते हो। यहाँ पे ना आप मन ला हर एक सामान मिल जाही, आदिवासी ट्राइबल रिलेटेड सब, और छत्तीसगढ़ी वेशभूषा सब। अभी रेडी होत हे, एदे काला आथे ढंग ले, अंधेला हो जात ना, तेकर वजह से। एदे मस्त छत्तीसगढ़ी वेशभूषा पहिन के रेडी हो गिसे। अउ ए तरफ भैया घलोक, भैया थोड़ा देखो ना, एदे मस्त भैया घलोक रेडी हो गिसे। 3, 2, 1। वाह, गोल घूम। ओ मम्मा रखी, मम्मा रखी। चलो गोल गोल घूम जाओ। Very good, very good. बस, ये पारा। भैया, अभी भी मिला? यहाँ दीदी भैया मन वीडियो बनात रिहिस, वहाँ गे रहे हो, तो हमर यहाँ आए हैं, बुलाए हैं, तो आप मन ला दिखात हूँ, चलो। देखो, बैठे यहाँ पे दीदी भैया मन ह। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगिस, दीदी अपन घर में बुलाइस हे मस्त, अउ अच्छा लगिस हे मिल के दीदी घर आके, अउ ओकर मन के पूरा फैमिली से मिल के अच्छा लगिस हे, काबर कि सब झन के आदत हरे एक नंबर में। धन्यवाद भैया। अउ हमर साहू सगा हरे तो अउ आप मन सपोर्ट करो ज़्यादा से ज़्यादा। अउ दीदी अब कंटिन्यू वीडियो डालही तो आप मन सब्सक्राइब करके रख लो चैनल ला, ताकि आप मन ला नवा नवा वीडियो देखे बर मिलते रही ना। हाँ। धन्यवाद। लेगा था रोवत हे। जाऊँ करके रोवत हे। अब भैया भाभी मन घर जावत हे, तैयार हो गए। पानी गिरत रहिस ना तो रुके रहिस हे। देख ना, मोबाइल देखत रहिस, अपने छोड़ के आ गए। चल, पकोड़ा खाने जाएंगे, पकोड़ा। जाओ, पापा साथ जाना। पापा की गाड़ी में जाएंगे। चलो, गाड़ी निकालो, गाड़ी निकालो, इसमें जाएंगे। संगवारी हो, एकर मैं बनात हूँ अभी सेमी आलू के सब्जी। टमाटर डाल दे हूँ, भात एकर पसार डाले हूँ। अब एदे हमन मंगा हन खाए पिए के अलग से सामान। खोल ना जी। दो ठो मंगान, एकर सामान बनात हन, तेरा खाए हे। ये लड्डू अपन दादा ल मारे बर गे हे, मारी दी सही में। न, ए, लड़की बदमाश, दादू रोएंगे, मैं नहीं जानती। वाह, दिखाओ ना जी। अच्छा, टेप लगेगा काय? स्प्रिंग रोल हे, स्प्रिंग रोल। एकर चटनी इतना मस्त रथे नी, अशोका बिरयानी से मंगाए, पचपेड़ी नाका में हे ना, वहाँ से एकदम टेस्टी। आप मन भी मंगा के देखो, प्राइस तो एकदम कम हेबे एकर। और कतना एला काट वाट के देथे तो आठ पीस रथे, है ना? तो आठ पीस रहथे मस्त चटनी, और दो ये मंगा और अलग से डब्बा फ्री। थोड़ा सा ठंडा हो गया ना। संगवारी हो, मुंह में इतना पानी आ, कतका खा ली कि मार दे जा तो मैं। जल्दी खा के बताना। अब पापा यहाँ खा बैठ के। ले भाई। ले जे पापा। वो गाना मुंह फाड़ दे पापा। कर हरकत देखो। कोई मत निकालो इसको। बैठ जा, बैठ जा। एकर खात हूँ, इतना मस्त लगत हे, टेस्ट एकर एक नंबर हे। आप मन भी मंगा के देखो जरूर। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लागिस, आप मन कमेंट करके बताहू। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला अगर छत्तीसगढ़ी वेशभूषा, अभी 15 अगस्त, आज विश्व आदिवासी दिवस आथे, 9 अगस्त के हरेली आथे, तो एकर लिए चाहिए रही आप मन ला, तो आप मन ह दिए गए नंबर में संपर्क कर सकते हो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।